लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। खबर के शुरुआत करथन। छत्तीसगढ़ म सड़क हादसा के एक प्रमुख कारण खराब सड़क के संगे संग शराब ला घलोक माने जाथे, जेखर वजह ले रोज सड़क हादसा म लोगन अपन जान गंवा बइठत हे। ये शराब के रफ्तार के वजह ले सबले ज्यादा सड़क हादसा रात के समय म ही होवत हे। रतनपुर के नजदीकी ग्राम बेलतरा के नजदीक फेर वोही वाकया ह आघू आए हे, जेमा रात करीब 8 बजे दू झन शराब के नशा म धुत तेज गति ले बाइक सवार युवक मन ह आमने-सामने एक दूसर ले जोरदार टकरा गइस अउ सड़क किनारे गड्ढा म जा गिरिन, जेखर सूचना आए जाए वाला लोगन मन के द्वारा 112 ला देहे गइस, जेमा 112 के टीम ह मउका म पहुंच के ओमन ला अस्पताल तक पहुंचाइन। ये दूनों घायल युवक मन म एक झन के हालत ह काफी गंभीर बने हुए हे, जेन ह अपन नाव पता बताए के स्थिति म नइ हे, अउ दूसर घायल युवक के द्वारा अपन नाम सूरज कश्यप, ग्राम हरनमुंडी के रहे वाला बताइस। युवक मन द्वारा जमके शराब सेवन करे गए रहिस हे, जेखर ले संभवतः वोही ह दुर्घटना के कारण बने हे।